सुंदर कार्यक्रम चालू छ। हमार नाथ महाराज, सकाराम महाराज, भागवत महाराज, संदीप महाराज ये विषय आचो लिदे, विषय आचो लिदे। भगवानेर जेरो नामेरो आज अन्नदान, जेर नगर भोजन, वो विषय पर मस्त आवगो तो, पण आता पब्लिक छेनी अब। कुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। भगवान पंढरीनाथ भगवान की, श्री सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की। भीमा नायकेरो छोरा रे, जय सेवालाल। भीमा नायकेरो छोरा रे, जय सेवालाल। बोल, बोल। भीमा नायकेरो छोरा रे, जय सेवालाल। भीमा ए नायकेरो छोरा रे, जय सेवालाल। वा भाई, वा भाई, वा। हा, हा। सेवालाल, बाबालाल, हीरालाल, जेतालाल। वा भाई, वा भाई, वा। ए, तामाणीती गया सोडो रे सेवालाल तू। ए, तामाणीती गया सोडो रे सेवालाल। अरे वा। वा भाई, वा भाई, हा, हा। ए, काई तामाणीती गया सोडो रे सेवालाल तू। काई तामाणीती गया सोडो रे सेवालाल। ए, काई जंगले बगैया ले जारो सेवालाल। काई जंगले बगैया ले जारो सेवालाल। करतरी। हा। हा, विलास लक्ष्मण राठोड, नंगारा बादेकरी आणि झुलो झिलकरी, वो हमार जमाई समुती झिलकरी जोडीन 21 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद। अबाल भारी सुंदर विषय लिदे। अबाल नाथ महाराज से विशेषण करतो। विशेषण करतो म्हणजे ढाकाधर्मी, सुरा सातेर, ही पृथ्वी रचना हुई। हाई पृथ्वी रचना हुई 3050 कोटी वर्षेर आंग। वा, वा, वा। 13,050 कोटी वर्षेर आंग ही पृथ्वी रचना हुई। शाबास। पृथ्वी रचना वेरे बादेर माई ब्रह्मांड होयो, पूर्ण ब्रह्मांड तयार होयो। पृथ्वी 4050 कोटी वर्षे। वा। जीवन, हाई जीवन निर्मिती हुई, जीवन निर्मिती हुई 4 लाख वर्षेर आंग। आणि हिंदू आये 5 वर्षेरे बाद। शाबास। हा, 5 वर्षेरे। तो ये पहिलो अवतार कच्छे, दुसरो अवतार मच्छे, तिसरो अवतार वराह, चौथो वामन, पाचवो परशु, हा, सहावो राम। हा, सातवो राम छ। हा, हा। हा, कच्छे, मच्छे, वराह, परशु, वामन आणि राम, सातवो राम, आठवो कृष्ण, हा, नवो बौद्ध आणि दहावो कलंकी। आणि ये अतरा ये लोकुर अवतार के भगवानेर, भगवानेर अवतार एर बादेर माई ब्रह्मांड तयार हुयो। जेरे नंतर मानवेर जीवन तयार हुयो। जेरे नंतर मानवेर जीवन तयार हुयो। आणि पृथ्वी अंगाडी तयार वेगी, ब्रह्मांड वेर बादेर माई पृथ्वी पच मानव। पण भगवानेर अवतारेर आपणेन गणना करेरी है, तो ओन कॅल्क्युलेशन करू लागे, कच्छे अवतार कतरा वर्षेरो, मच्छे अवतार कतरा वर्षेरो, आणि हाई कॅल्क्युलेशन करेर बादेर माई, हा ओरो पूर्ण टोटल कळे की जीवन आणि कतरा अवतारेर माई भगवानेरी टोटल आवच काई, हाऊ जर कळगो, तो मनक्यार उधार वेगो, उधार। करतानी भजन केरो भिया, पुन्हा पुन्हा वेळ मळेनी, पुन्हा पुन्हा वेळ। पच ये जीवनेन बर्बाद करेपेक्षा, आगाऊ एवढी खर्च करेपेक्षा, ये जीवनेर सार्थक काई वच जको ओरे सामू जावा, ओरे सामू। जते ताणी जीवनेर सार्थक करानी वते ताणी देव मळेनी देव। पच ओरे सारू देवेन बलावा, देवेन। ए भगवान, तू हमेन आत मेलोची, अन आजेरो तारो हाई पूर्ण वात, आजेर तार जे नगर भोजन छ, जको भगवान हनुमानेर छ। अबाल हमार भागवत महाराज के लागो, विषय लेलो, कत की पर्वत लेन भगवान गो। जर आंगेती जरशेक विषय लिदे येते, तो सीता याडीरी शोध काढे सारू हनुमान एक कोईतरी जण केला, तीनच मनक्या केला गो, दी मनक्याच केला गो अवतारी छ। म्हणजे ब्रह्मचारी छ। दी मनक्या कोनी, तीन छ। सेवा भाई बी ब्रह्मचारी है, तो काय वाया किदो तो काय? हा, हनूच केला गे। दीज लोक छ केला गो, हनुमान एक अन रामराव बापू। तो सेवा भाई बी ब्रह्मचारी छ। तो ओर सारू अवतार ब्रह्मचारी लेताणी हनुमान राय आयो अन सीता याडीर शोध लगायो, शोध। शोध लगायो जना भगवान उडान मारो अन उडान मारताणी श्रीलंकार माई जारो, श्रीलंकार माई। सीता याडीर शोध ले, सीता याडीर शोध। काई हनुमान जारो वडना रे सीता याडीरो शोध लेना रा। काई हनुमान जारो वडना रे सीता याडीरो। काई हनुमान जारो वडना रे सीता याडीरो। ए काई भगवान जारो वडना रे सीता याडीरो। काई हनुमान जारो वडना रे। राम प्रभुर विचार करना। सीता याडीन लेगो रावण वठाना। चोर लेगो तो माताना रे। हनुमान मारो उडाना रे सीता याडीरो। ये लंकान जारो बली हनुमान। जान देखरो छ अशोक वनेमा। सीता याडीची काई होणार। अन हनुमान जारो वरण। हनुमान रे देखरो छ जाना। सीता याडी रे देखरी रे ओना। हनुमान बोलो माताना रे सीता याडी रो। वराना रे। हो। आजेर नगर भोजन हमार कैलास तारू नाईक राठोड ए भाऊरो छोरारे ऊपर नवस रेता अन ऊ नवस पूर्ण फेरे सारू भगवानेन विनंती कर बार बार। जो सीता याडी, मार राम प्रभु, मार राम, मार लक्ष्मण। लक्ष्मण, मन कना भेट दिये, कना भेट दिये? जना राम प्रभु, हा, सीता याडीन रावण चोरले गो, चोरले जार बादेर माई, अन ओर सारू ई कूं हकीकत कोणस, ओर सारू 21 रुपया सप्रेम भेट दिनोच। जायेर बादेर माई पूर्ण हकीकत लारेर छोडा, जायेर बादेर माई अशोकवनेर माई सीता याडी देखली दीच। पण हनुमानेर सीता याडीर वळख छेनी, वळख? दोईर वळख छेनी। जना सीता याडीन हनुमान बोलरोच। हा, हनुमान बोलेर बादेर माई। सीता याडी केरी कुळछी रे जना। ए जंगलेरो अंधारा दिखारो मना। रामदूत छू याडी जना, सीता याडीरो। हनुमान मारो उडारा। ओ, ए हनुमान, तू जंगलेरो मन एक एकती दिखायची। तू एकती दिखायची, जंगलेर मायरो छी तू, पण छी कुण? जना, हा, सीता याडीन के लागो, म एक रामदूत छू, राम। तारे कारण आयो छू, तारे कारण। याडी का देरो वळख पठाना। मारो विश्वास छेनी तो पारा भेना। काई खुना लायो जी सोबतेरा रे सीता याडीरो। हनुमान मारो उडाना रे सीता याडीरो सोदाल। ओ, ए, वानर, तारकन काई खून छ तू, म रामदूत छू केरो छी तू, रामदूत छू केरो छी, पण मन ओळख छेनी, मन ओळख। आणि पण तोन सीता याडी ओळख कोनी करतानी राम प्रभु एक अंगठी दिनतो। काई ज्ञानेश्वर? बरोबर छ काई? हा? हा, ओळखर दिनो अंगठी रे ओरा। माता देखे लागा ओ अंगठीना। दारोदार सीतारो वाना रे। हनुमान मारो उडाना रे सीता याडीरो सोदा। के लागो माता मावलीना। ओटो जाऊं छू मारा मेरे कना। अन तारो संदेश मा देना ए सीता याडीरो। हनुमान मारो उडाना रे सीता याडीरो। पछाऊ भेट वे जायेर बादेर माई राम प्रभु रे, हा, जान म संदेश दूचू, संदेश दूचू। आता अंको अशोकवनेर माई तू रेयची, पण रेर बादेर माई हनुमान एक तो विचार करे सरीक वात छ, हा सीता याडीन बोल लिदोच, अंगठी देनाकोच, आणि याडी धारोधार रोरीच, धारोधार। पण सीता याडीन विचारो, हनुमान विचारो, माता, माता, म फळ खाऊ काई? खो तू, फळ खो, पण हेट पडे हेच खो। हा, वोन कच रावण। हा, वोन कच रावण, 33 कोटी देव बंदीशाळेर माई कुंडेवाळो रावण छ। अग्निदेव, वायुदेव काम करेवाळ छ। हा, चंद्रदेव, इंद्रदेव, ये से काम करेवाळ लोक छ। तू छितो हेटेर फळ खो। पण हनुमान हाटीलो। हा, हाटीलो रेर बादेर माई। हात कोनी लगाय महाराज। उचेर फळ? हात कोनी लगाय। पुचडी ती झाडेन येडो घाला। वकडे ताळे हेड सडपण खाव। सडपण खाव। ना दुसे लागो। सीता याडी केलाग। हा, तारी सोई छेनी, मारी सोई छेनी आप। अतरा, हा, ना दुस मत कर हनुमान। तू जरा थांब जो, तू रामेरो दूत छी, पछी याडीन वलखाणी आवगो, वलखाणी। बाई हनुमान जारो अशोकवने मा बाई। हनुमान जारो अशोकवने मा। वा वा, बोल बोल। भाई हनुमान जारो। काई पुचडी रो वेडो झाडेन घाला ना बाई। पुचडी रो वेडो झाडेन घाला ना। वा भाई वा, वा, वा। ए रावणेन पातो बाई लाग। बाई हनुमान जारो आदर वाडेला। ए रावणेन पातो कोना लागना बाई। रावणेन पातो बाई लागेना। वा भाई वा, वा। ओ हो हो हो। करताणी हनुमान राया धिंगानो करेर बादेर माई रावणेन खबर लागी। लागी। लाग जार बादेर माई रावण ओर शिपाईन मेलो अन हनुमानेन पकडन ले जा रे, पकडन। ले जा रे। हनुमानेन पकडन ले जाना, उभो कर दिने रावणे कना, रावण सिंहासने प बेसना। बोले लागो वो तो रावण। बोले लागो वो तो रावण, रावण आए। तू कतेरो कुण रे ना, केद तारो नाम मना, रावण पूछे लागो हनुमानेना। म राम भगत तोरे रे। म राम भगत तोरे रे नारायण। तू आयो एवढी कसेना, कुण मेलो छ रे तोना? हनु पूछे लागो वना, उत्तर दे लागो हनुमान रावणेना। प्रभु राम मेलो छ रे मना। प्रभु राम मेलो छ रे मना, मना रे आए। ओ, मन राम प्रभु मेलो छ, म सीता याडी सोदेन आयो छू। झटकनच का केलो यन? जरा दमे दमेती केलो कोनी, पण हनुमान बलधारी रा, शक्तिधारी रा, बलवान रा, विद्वान रा, रेर बादेर माई के दिनो। केर बादेर माई रावण सिंहासने पर बेटो छ। रावण सिंहासने बेटो छ। अन हनुमान पुचडी रो येडो मारन मारन ओरे उच्च जान बेटो छ। ओरे उच्च कतरा तरी फूट उच्च बेटो। बेटो रो। घणी पराक्रमी छ। ई पराक्रमी छ। हनु केर बादेर माई शॉर्टकटेर माई लुचू। हनु केर बादेर माई पछ वो रावणेन चिंता पडे लाग, रावणेन चिंता पडे लाग। पछ के लागो ये वानेरेना, ये पर आग नाकतानी बाळ नाको। बाळो के लागो ये। बाळो। हा, हा। पछ के लागो येन कू बाळो छो? कू बाळे छो? हा, येरे पुचडीन। हा, चित्रो गुंडाळो। चित्रो गुंडाळो, ये पर टेंबा करोन वन ओवडीती, हा, पुटेल सामुती बाळो। हा। रावण के लागो। हा। केर बादेर माई, हनु ए जार बादेर माई, हनुमान बलधारी। शाबास। हा, पुचडी चित्रो गुंडाळ रे। चित्रो गुंडाळ रे, पूर्ण घरे माईर चित्रा संपगे। संप जार बादेर माई शेजारीती लाये उंदूर बी संपगे। पूर्ण नगरीर चित्रो संपगे। हा, पेरे हे वस्त्र बी संपगे। अन पछ के लागो रावण, जाव, जाव, सीता याडीर। हा, काईतरी बिये जरा दुरा लाव के लागो। ओर कनेर लाव, कपडा पुरे कोनी। हा। भगवान पुचडी आकळ लिदो। हा। आकळलेर बादेर माई। शाबास। हा, ऊपर राखेन लागतानी टेंबा लगायेर छ। हा भाई। हा, हनुमान बलधारी टेंबा लगाए अवतारी, काई वात वेगी ओरी खरी। दाढी मुछ बळी रे सबाबा। दाढी मुछ बळी रे सबाबा। एके जागे पर ईश्वर सिंग बापूरो भजन छ, धन्य रे रावणेरो नसीब। देणो महादेवेरो। अन खरो, हा। असे वीर जन्मेन आवच, हा। सुपुत्र जन्मेन आवच, आवच। जन कधीतरी देशेर रक्षण वे जावच, रक्षण। वे जाव। देशेर आपणेर। सेवा भाया काशी आई घडी रे, बिगडी तरुण पिढी, सेवा भाया ए काशी आई घडी रे, ए बिगडी तरुण पिढी। ए बिगडी तरुण पिढी, सेवा भाया काशी आई घडी रे, बिगडी तरुण पिढी। हा, हा, हा। वा, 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 वा। हो, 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 हो। सेवा भाया कशी आई घडी रे, बिगडी तरुण पिढी। वा, वा। आजेर पिढी। हा। हा? ये पर भी नाचो का नहीं अभी? काढी काढ। सेवा भाया कशी आई घडी रे, बिगडी तरुण पिढी। वा, वा। आज हमार कलियुगेर पिढी सामू देखा। हा, वानी। छिचार बारीक बारीक। हा, हा। बारीक बारीक छिचार। वा, वा। काई कररे छ ज्ञानू? काई कररे छ? 16-16 वर्षेर मॅट्रिके माईर। हा, वा। काटर पिरे छ रे। काटर पिरे छ काई? ढाबार माई छ। गुटखा खारे छ। गुटखा खारे छ। हा। आणि वो पबजी रमरे छ रे, पबजी काई कजू मोबाईल आहे। हा, पबजी। काई सुबा? पबजी। पुन्हा? पबजीच कच काई? पबजी काय कच? आणि वो पबजीर माई हमार तो मंदिर पूर्ण भरान रे रोज बडाऊ। करतानी सेवा भाया, ए सेवा भाया काशी आई घडी रे, बिगडी तरुण पिढी, सेवा भाया, ए काशी आई घडी रे, ए बिगडी तरुण पिढी। बोल, बोल। आहा। ए बापा पिवा बीडी ना छोरा खावा पुडी रे। ए कशी आई घडी। बापा पिवा बीडी ना छोरा खावा पुडी रे। कशी आई घडी। ए बापा पिवा बीडी ना छोरा खावा पुडी रे। कशी आई घडी, बिगाडी तरुण पिढी रे। कशी आई घडी। ए छोरी काना मोबाईल, बापा देखा टीव्ही रे। कशी आई घडी। छोरी देखा टीव्ही ना याडी खावा पुडी रे। कशी आई घडी। वा, वा, वा। ए छोरी नाम बाली आना छोरा नाम बाली रे। कशी आई घडी। छोरी नाम बाली ना छोरा नाम बालिया। कसी आई घडी। ए छोरा मारा खटाना छोरी पेरा सुटा रे, कसी आई घडी। वा, वा, वा। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो काळो गिरीसना काळो बाई। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो। गवळणना जाय रो चाळो बाई, गवळणना जाय रो चाळो बाई। ए काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो काळो गिरीसना काळो बाई। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो। ओ ना बासरी बजाय रो चाळो बाई, ओ ना बासरी बजाय रो चाळो बाई। काळो गिरीसना काळो बाई, काळो काळो गिरीसना काळो बाई। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो। काळो गिरीसना काळो बाई। दही दूध खाए रो चाळो बाई, दही दूध खाए रो चाळो बाई। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो। काळो गिरीसना काळो बाई। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो काळो गिरीसना काळो बाई। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो। काळो गिरीसना काळो बाई। नवडा वाजाय रो चाळो बाई, ओ ना डफडा वाजाय रो चाळो बाई। काळो काळो गिरीसना काळो बाई, काळो। काळो गिरीसना काळो बाई। ओ हो हो हो। काळो काळो कृष्णा काळो बाई। करताळी। याडी हाका, याडी हाका मारी छेऊ तू का जागो तो, याडी हाका मारी छेऊ तू का जागो तो। याडी हाका मारी छेऊ तू का जागो तो, याडी हाका मारी छेऊ तू का जागो तो। समायो कोनी या गैया चरारो तो मा। समायो कोनी या गैया चरारो तो।